जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं नरेश साहू आप मन बर लेके आए हूँ एक नवा जानकारी, नवा वीडियो के साथ। तो संगवारी हो, हमर चैनल ला फटाफट सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और ये वीडियो अगर बने लगही तो बिल्कुल दबा के शेयर करो। हमर बोली भाखा के जो फिल्म है वो मतलब मल्टीप्लेक्स वाले मन ह का बोलथे कि हमन तुहर फिल्म ला नइ लगावन, काबर हमर मल्टीप्लेक्स के लायक नहीं है तुहर फिल्म हा, ये उनकर कहना है। तो संगवारी हो, हमर फिल्म हा उखर लायक नहीं है कि वो हमर लायक नहीं है, येला तो हमन 5 जून के बताबो। और शांतिपूर्ण ढंग से हमन ये आंदोलन करत हन और पूरा छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार है, टेक्नीशियन है, जितना भी मतलब फिल्म लाइन से जुड़े हैं या नहीं भी जुड़े, सब वहाँ मल्टीप्लेक्स के पास पहुँच के वो फिल्म 5 तारीख के दिन कोई भी फिल्म नहीं चलन देबो। काबर कि हमर जन छत्तीसगढ़ में रह के हमरे खाही, हमरे यहाँ कमाही, और हम ही हमरे मन के फिल्म ला नहीं लगान के किथे, त संगवारी हो, ये गलत है। उखर कहना ये है कि हमन छत्तीसगढ़िया मन हा ओखर फिल्म ला मॉल में जाके नहीं देख सकन, यही कहना है ओखर। अउ हमर यहाँ के पॉपकॉर्न ला नहीं ले सके ओमन हा। अरे, त अतका सोच हे, त अतका दिन ले छत्तीसगढ़ में इतना बिजनेस काबर करत हे तोर मल्टीप्लेक्स ह? कोन ह देखत हे? छत्तीसगढ़िया मन तो देखत हे ना, तभे तो तोर थिएटर चलत हे, तभे तो सिनेमैक्स तोर सब ये मन चलत हे। तो बंद कर, काबर रखे हस? तो संगवारी हो, 5 जून को याद रखू, 5 जून के हल्ला बोल हे, शांतिपूर्ण ढंग से हमन हा ये आंदोलन करबो और दिखा देबो कि हमन छत्तीसगढ़िया मन हा का हरन। संगवारी हो, और जैसे कि अभी 28 तारीख को मीटिंग रहिस रायपुर में, और बाकी 29, 30 तक के अलग-अलग जगह में, दुर्ग, भिलाई, बिलासपुर, ये मन में भी मीटिंग रखिस अलग-अलग जिला के। तो संगवारी हो, ये सब मिल के पूरा 5 तारीख को रायपुर में सब मल्टीप्लेक्स, सिनेमैक्स जो भी है, जितना भी है थिएटर है, जिन नहीं लगाते, ओखर पास में जाके शांतिपूर्ण ढंग से आंदोलन होही। तो संगवारी हो, आप मन से अपील है, अनुरोध है, रिक्वेस्ट है, हमर बोली, हमर भाखा छत्तीसगढ़ी फिल्म ला सपोर्ट करे बर आप मन हमर सहयोग जरूर करहू। तो संगवारी हो, बिल्कुल याद रखो, 5 जून, 5